ଭଲ ବ୍ୟାଣ୍ଡ ପାର୍ଟି ଘଡେଇ ହେଲେ କଣ ପାଇଁ ଆସ ମା ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କର ଗେଲା ଭଉଣୀ ନାମ ତୁମର ସୁଭଦ୍ରା। ଅଥରାତ୍ର ସମୟରେ ଅଛନ ମଣିକରକୁ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଆସିଛ ଗো ମା? ହଁ ହଁ ତେବେ କହୁଛି ଶୁଣ। କହିବ କାଇଁ କହିଲ? मणिमा मो भाई श्रीकृष्ण प्रतिपालन करी तुम भाई श्रीकृष्ण आज्ञा प्रतिपालन करी एक अपूर्व सुस्वादु पाचिला फलटिए धरी करी आसी अछि। पाचिला फलटा चले तू हे साधारण काबर हम खाइला खाना रे को फल खाइला बड़ो न खाइला टूट बड़ो एबो तोर फल रसिकेडा हम गोटा फल खाइलु फल में बड़ साधा केते प्रकार फल खाजो अब फल में डर नाम फल तो दांत घसी दुई दे डील बोली बेटा हां डील अमास्या गोटे दिन तो लाज शर्म नाही आवा तो भाग्य रे नाही ए फल कोन बोलतो भाग्य रे नाही आ मुके पे खाइ बड़ा तो आर जन्मकु ए फल वीरवर अर्जुन को पई आसीती तू एटू खुरा काटे छडी जा आज्ञा आपनको सखा श्रीकृष्ण आपण तो निकट को एक अपूर्व सुस्वादु पक्व फलटिए पठाई छथि का भटर खाइले बड़ा हापुड़ा पुड़ ए क्या राखी बगर कोन कहछ श्रीकृष्ण को आज्ञा प्रतिपालन करी मोटे पाचला फल देई आसी छथि श्रीकृष्ण हां पाचला फल कोनी फोन निकटको ए निको आज्ञा तुम केवल मात्र सही श्रीकृष्ण कथा विश्वास करिबा नाही ताहाको जगे बहुत बहुत अनर्थ होती जाईछि पुरुष गोटे नट गोटिया पुरुष आमे देखै कथा बाता करियो बेसी कोई आंगुड़ी देखायनी आंगुड़ी देखायो मोरी गिरी छेड़े दे नट गोटिया रा फणी बड़ कुटु कुटिया तमे ही कुटु कुटिया है चुप बेसी कहियोनी बेसी जदी कहियो तापर बुझियो ए मा ए जो पवन वर्षा पवन होला निकिलो आज तो रात रे गहिथिला हां हां आंबो राग सब छड़ी गिरी पडुछ हां नाइ न पडे कुंडीला धरि पळै जाई ना ना तमे कोन से आंबो जांबो ए कोन धरि गिरी आसंती बोली आउ की फळ ना ना दुता आज्ञा सेटा की फळ जानिबो हां चालिबा कथरा हलिबा फळ ए गछ चालुते फळ हलुते गछ चालुची फळ हलुची हलुची हले हले छड़ी गिरी पडुची ना ना पडियोनी अच्छा चालू दिया फल का पाना नो खइरारु बेग बेग धरि गाम गाम जाउची पाछा मोर आठुन ठके कते झडले ग्राम देखिनु भोका भर जगा लेति ए बाबू से कहउछन चालीबा गछर हलिबा फल से केमिति फल मु तो किछि जानि पारु रखिले खाइले जानिबो ना ना मते मुटे विश्वास लागुनी करी कथा को आज्ञा टिके न बाणी कर दबो सम्मान मथे गिरी जा पगला बाजे जाबाते करी खाइबो पेटे खाइबो आज्ञा अर्जुन आज्ञा कोन कहले तांकर निश्वास जाउनी विश्वास लागुनी विश्वास हां निश्वास बिन सुबिला श्रीकृष्ण नटकुटिया पुरुष से जणे विषा फल पठेई थिबी खाइले मरजियो निश्चय मरिबंद विषय फल खाइले कोन आखे फुटले श्रीकृष्ण नटकुटिया माधव भाई देता बड़ा मो भाई श्री कृष्ण नटकुटिया नुह आ से कहउछनी जदी मो भाई श्री कृष्ण नटकुटिया पुरुष तांके कहिले तम आज्ञा जदी जानि छथि ए सबरे प्रकाश करिवे नटकुटिया किमिति नटकुटिया तांको विषय तमे कोन जानि छ ए मु कोन जानिबी सारा जगत गछ उठी कहब जे याको भाईटा होची गोटे गोपपुरर कालिया षढ
ମୋ ଭାଇ କାଳିଆ ହାତୀ ମୋ ଭାଇ କୁ ଷଣ୍ଢ କହିଯାଉନି କାଳିଆ ହାତୀ ଦେଖରେ ଭାଇଆ ଭାଇଆରେ ଭାଇ ଭାଇ କେତେ ଓକିଲାତି କରୁଛି ଭାଇ ପାଇଁ ତାହେଲେ ଭଉଣୀକୁ କଷ୍ଟ ଲାଗିବ ନା ଆଉ ହେଲେ ତମେ କହୁଛ ତମ ଭାଇ କାଳିଆ ହାତୀ ହାତୀ ଷଣ୍ଢ ଆଉ ଥରେ ସିଏ କହୁଛନ୍ତି କାଳିଆ ଷଣ୍ଢ ଷଣ୍ଢ ନୁହଁ ହାତୀ ଷଣ୍ଢ ହାତୀ ଆଚ୍ଛା କେମିତି ଷଣ୍ଢ ତମେ କହିବେ ବୁଝ କେମିତି ଷଣ୍ଢ ତା ଭାଇ ଷଣ୍ଢ ପରି ଦେଖାଉଛୁ ନା ଷଣ୍ଢର ଭଉଣୀ ପାଇଁ କାଳିଆ ହାତୀ ଗୋଟେ ଥର କହିଲି ତୋ ଭାଇଟା କଣ କରୁଛି ଜାଣିଛୁ ମୋ ପାଇଁ କି କଣ କରୁଛି ଜନ ବିଭାଗରେ ଭାଇ ତ କାମରେ କରିଥିଲା କଣ ଭଲ ଥିଲା କଣ କରୁଛି ମୋ ଭାଇ କଣ ବାଇଆକୁ କଣ କହୁଛ ମୋ ଭାଇ କଥା ମତେ ତ କହିବ ତତେ କହୁଛି ବାଇଆକୁ ସାକ୍ଷୀ ରଖୁଛି ସାକ୍ଷୀ ପାଖି କିଏ ନାହିଁ ତୋ ଭାଇ ଜନ୍ମ ହେବାର ମାତ୍ର 2 ଦିନ କି 3 ଦିନ ହୋଇଛି କି ନାହିଁ କ୍ଷୀର ଖାଇବା ବାହାନାରେ ଗୋଟେ ନାରୀ କି ହତ୍ୟା କାହାକୁ କରିଥିଲି ନାରୀ ମୋ ଭାଇ କରିନି ନିଜେ ସେ ମରିଛି ଜାଣିନୁ ତୁ କିଛି ଜାଣିନୁ ତୁ ଡାଙ୍ଗରେ ମୋ ଖାଉଛୁ ଜନ୍ମ ହେବାର 2 ଦିନ କି 3 ଦିନ ହୋଇଛି କି ନାହିଁ କ୍ଷୀର ଖାଇବା ବାହାନାରେ ଗୋଟେ ନାରୀ କି ହତ୍ୟା କି ମୋ ଭାଇ କରିନି କହିଲି ନା ମୋ ଭାଇ କାହାର ଜୀବନ ହତ୍ୟା କରିନି ନିଜେ ନିଜେ ସିଏ ସ୍ତନରେ ବିଷ ଧରିକିରି ଆସିଥିଲା ତା ଦେହ ଯାକ ଜରିଲା ସେ ରାମ ନାମ ସତ୍ୟ ହେଇଗଲା ସିଏ ଦାସ ଆତ୍ମହତ୍ୟା କଲା ନା ତାଙ୍କ ଭାଇର କି ଦୋଷ ତମେ ସବୁ ଗୋଟେ ହେଇଗଲଣି ଆଉ ଆମର ସବୁ ତୋ ଭାଇଟା ଆଉ କିଛି କରିନି କଣ କରୁଛି କାଳନ୍ଦୀ ଭୟରେ ପଶିନି ଭୟରେ ଦଉଥିଲା ସେ କାଳିଆ ମୁଣ୍ଡ କାଳନ୍ଦୀ ଭୟରେ ପଶିନି ଭୟରେ ଧରିଥିଲା ସେ କାଳିଆ ମୁଣ୍ଡ से माँ को कपट करे से की मनीष माटी खाई पाटी मिस्त्री देखाए दादा को कोटि कोटि ब्रह्मांड देखिनु अरे आप कौन करथिले संग सकाळ रे गोपी कमल रे भिआई अछि से केते कांड संग सकाळ रे गोपी कमल रे भिआई अछि से केते कांड घरे घरे बसी नबली खाइला चोटी घरी फोड़े दसी मांड छोड़ो मांड खटो से नंदर तट नाम का रोतारिया
ଦେଖେ ଭାଇ ଷଣ୍ଢର ଭଉଣୀ କି ଷଣ୍ଢୁଣି ଉପରେ ହଉଛି ଷଣ୍ଢ ନାଇଁ ମୋ ଭାଇ କାଳିଆ ହାତୀ କରିନି ନା ଠିକ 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 କଣ କହୁଛ ତୋ ଭାଇ କି ଲଜ୍ଜା ଲାଗିବା କଥା ଏ ମୋ ଭାଇ କାହାର ଅନିଷ୍ଟ କରିଛି କି ଷଣ୍ଢ ନାହିଁ ସଖଳା ନାହିଁ ଖରା ନାହିଁ ବର୍ଷା ନାହିଁ ଯେତେବେଳେ ଦେଖିବ ତୋ ଭାଇ କି ଗାଡ଼ି ମିଳୁନି ମୋ ଭାଇ ଯଦି ନ ଥାନ୍ତା ଏଇଠି ତମ ମାନଙ୍କୁ ବାସି ତୁରାଣି ହେଲେ ଠଣ୍ଟକୁ ଯାଆନ୍ତି ବାସି ତୁରାଣି ଏ ତୋ ଭାଇ ଯୋଉ କାଣ୍ଡ କରିଛି କଣ? ସେଇ ରୂପ ଦାଣ୍ଡରେ ହଁ। ତତେ ଘରେ କରିବି ପରା ସନ୍ଧ୍ୟା ନାହିଁ ସକାଳ ନାହିଁ ଖରା ନାହିଁ ବର୍ଷା ନାହିଁ କଣ? ଭାଇରେ ଓ। ଯେତେବେଳେ ଦେଖିବୁ ସେଇକି ନାରୀ ମିଳେ ଆମ ଭାଇ କି ମୋ ଭାଇ ନାରୀ ମେଳରେ ନଥିଲେ ମୋ ଭାଇ ଖାଲି ବଇଁଶୀଟା ଟିକେ ବଜେଇ ଦଉଥିଲେ କି ଦଉଥିଲେ ନା ଆଉ ଆଉ କଣଟା କଥା ଆଉ କଣ ତୋ ଭାଇ ଆଉ କଣ ନ କରିଛି କହୁନୁ କଣଟା କଥା କିଏ କଣ এই ସବୁ ଯାହା କଲା କଲା ଗୋପପୁରରେ ଗୋପ ନେଲାରେ ବାଲ୍ୟ ନେଲାରେ ଚାଲିଗଲା ସେତେବେଳେ ଟିକେ ବୁଦ୍ଧି ଜାଣିଲା କଣ କରିଛି ଜାଣିଛୁ କଣ କରିଛି କଣ ମଥୁରାକୁ ଗଲା ଧନକୁ ଭାଙ୍ଗିଲା ମାମ ମାରି ମାରି କଲେ ରେଣ୍ଡ ମଥୁରାକୁ ଗଲା ଧନକୁ ଭାଙ୍ଗିଲା ମାମ ମାରି ମାରି କଲେ ରେଣ୍ଡ Ahoy, Santoso, ahead of the sun, to Papa, the Pate, Pasiuno, ପୁଷ୍ପରାଜ क्या ଏତେ କାଣ୍ଡ କରି ତାଙ୍କ ଭାଇ ଆହୁରି